हाँ तो भाई लोग नमस्कार प्रणाम सलाम। तो कैसन बने जाए आप सब भैया। आज दुबई में 2 साल बाद एक सुनहरा मौसम देखे के मिलल बा। पीछे आप सब देख सकतनी दुबई में एकदम काफी दबा के बारिश होता। देख सकतनी भैया एकदम ठेहुन भरले पानी है लागल बा। तो आप लोग बताई भाई कि आप लोग दुबई में कहाँ से बानी और दुबई में आज ई मौसम कहाँ बनल बा और कहाँ भैया बारिश भइल बा। कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताई। याद बा भाई हमनी के आज ठीक 2 साल पहले जब आई रहनी जा यह बारिश देखे के मिले रहे और आज 2 साल बाद भैया फिर से ये बारिश देखे के मिलल बा। गाँव में तो हमेशा मिलेला लेकिन दुबई में भाई खाली रोम्बले या धूप मिलेला, लेकिन आज 2 साल बाद बारिश देखे के मिलल बा। तो आप लोग कमेंट बॉक्स में कमेंट करके बताई कि दुबई में आप लोग कहाँ रहनी और कहाँ ये मौसम बा और कहाँ बारिश होता। फिर मिले तानी। जय हिंद जय भोजपुरी। बारिशे बड़ा जोर से लिहल चाहता ना। हाँ तो भाई लोग दुबई में बारिश नहीं प्लानिंग चुवत बा। इतना तेज पानी गिरता हाँ तो भाई देख सकता नहीं है पानी इतना ना भर गइल बा कि इधर निकालता लोग पानी भाई बेलचा से। एकदम बुझाता बांध टूट गइल बा। हाँ एकदम बांध टूटे वाला भाई। पूरा बांध टूट गया है। मछली आ गया, मछली पकड़ो। रफीक मछली भाग रही है, देखो तुम्हारे पैर के पास से।